अशोकायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम अमृतायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम दीप्तायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम लोकशोकविनाशिन्यै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम करुणायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम लोकमात्रे नमः ओम श्रीमात्रे नमः ओम पद्मप्रियायै नमः ओम श्रीमात्रे नमः ओम पद्म त्रिशक्ति स्वरूपिण्ये नमः ओम श्रीमात्रे नमः श्री ललिता महात्रिपुर सुंदरी देव्यै नमः श्रीमात्रे नमः नानाविध कुंकुमार्चनं समर्पयामि नमः అందరూ కూడా మీరు చేసినటువంటి అర్చన కుంకుమ మీరు పెట్టుకొని పక్క వారికి పెట్టనమ్మా అందరూ కూడా ओम अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चता अर्चन